अलुआ से बढ़ के कवनो तरकारी ना होई कि अलुआ से बढ़ के कवनो तरकारी ना होई कि कमर के तनो के हिलाई बाकी खेसारी ना होई कि कमर के तनो के हिलाई बाकी खेसारी ना होई। तो मेहरारू कह दिया अजय कौन फेरा में अजय डालत बाड़ू अजय कहिया के बदला निकालत बाड़ू अजय कौन फेरा में डालत बाड़ू कहिया के बदला निकालत बाड़ू कौन फेरा में डालत बाड़ू कहिया के बदला निकालत बाड़ू कौन फेरा में डालत बाड़ू कहिया के बदला निकालत बाड़ू। अरे रउआ संग फोटो लगाइब प्रोफाइल में लगाइब प्रोफाइल में अरे नचाए वाला मुआ नचाए वाला मुआ के सारे स्टाइल में नचाए वाला मुआ के सारे स्टाइल में भैया ये शार्प ले लीजिएगा। हाँ भैया आइए ना एकदम आई हन बस बस एक आध घंटा बाद आवतानी भैया 1 मिनट। भैया कोनो दिनवा शिकार हो जाए कि हमसे मिलबू हमारे हो जाइबू कि हमसे मिलबू हमारे हो जाइबू कोनो दिनवा शिकार हो जाइबू कि कोनो दिनवा शिकार हो जाइबू कि कोनो दिनवा शिकार हो जाइबू कि कोनो दिनवा शिकार हो जाइबू। लड़की के अपना खूबसूरती पे बड़ा घमंड होला लेकिन लड़के भी कम खूबसूरत थोड़ी होते हैं। अगर आप पागल बनाती हैं तो हम पागल बनते हैं, हम पागल थोड़ी ना हैं भैया। कोनो दिनवा शिकार हो जाइबू शिकार हो जाइबू कोनो दिनवा शिकार हो जाइबू। हमसे मिलबू हमारे हो जाइबू हमसे मिलबू हमारे हो जाइबू हमसे मिलबू हमारे हो जाइबू। बाबू इधर आ जाओ। कोनो दिनमा शिकार हो जाइबू कोनो दिनमा शिकार हो
जब से दिल में करार नइखे हम कहीं तुहाँ से तुहरा से प्यार नइखे हम कैसे कहीं तुहाँ से तुहरा से प्यार नइखे अखिया लड़ल बा जब से दिल में करार नइखे जब से दिल में करार नइखे काल हो गइबो तोरा बिनवा काल हो गइबो। कहता लइका मारी ठोक